नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार। संगवारी हो, हर बार की तरह ये बार भी आ गए हूँ आप मन के बीच में छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला बताहूँ कि अवैया फिल्म मंदरा जी, जी हाँ संगवारी हो, अवैया फिल्म मंदरा जी, जो कि 26 जुलाई 2019 से आप मन के नज़दीकी सिनेमा घर मन में लगत हे। तो ये जो है कौन कौन सा सिनेमा घर मन में लगही, ओखर बारे में आप मन ला बताए बर आए हूँ। तो संगवारी हो, मैं आप मन ला ये बताए से पहले सब बता देना चाहत हूँ कि ये फिल्म जो है मंदरा जी, जी हाँ संगवारी, मंदरा जी फिल्म जो है के बारे में कुछ बता देना चाहत हूँ आप मन ला। सबले पहली ये फिल्म के खासियत ये है कि हमर छत्तीसगढ़ के पहली बायोपिक फिल्म, ये में जो है हमर छत्तीसगढ़ के नाचा के भीष्म पितामह मंदरा जी के जीवनी ला लेके ये फिल्म बनाए हैं। हमर ये फिल्म ला बनैया हैं, निर्देशक के भूमिका में है विवेक सारवा जी और निर्माता है नंद किशोर साहू जी, किशोर सारवा जी। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी फिल्म के इतिहास में पहली बार कुछ नवा प्रयोग होए हे, और वो प्रयोग ये है कि बायोपिक फिल्म। हमन तो छत्तीसगढ़ी फिल्म में love story, romantic, drama, comedy, पारिवारिक, ऐसे बहुत सारा छत्तीसगढ़ी फिल्म देखे हन, लेकिन बायोपिक छत्तीसगढ़ी फिल्म हमन अभी तक नहीं देख पाए रहेन। अब वो देखे के सपना हमर जो है 26 जुलाई 2019 से पूरा होने वाला है। बायोपिक के अर्थ आप मन ला मैं बता देना चाहत हूँ कि बायोपिक यानी कि जीवनी ला लेके बनाने वाला, पूरा जीवन इतिहास आप मन ला ये फिल्म में जो है मंदरा जी के देखे बर मिलही। कैसे अपन कला के क्षेत्र में कैसे नाम कमाइस, कैसे अपन कला संस्कृति के लिए अपन जीवन समर्पित कर दिस, ये सब इतिहास ला आप मन ला देखे बर मिलही। संगवारी हो, आप मन जरूर देखो, 26 जुलाई 2019 से ये फिल्म जो है रिलीज होए बर जावत हे। और ये में जो है मंदरा जी के भूमिका में आप मन देखो हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार करण खान सर ला, और ओखर अलावा भी और दिग्गज कलाकार मन ये फिल्म में आप मन ला देखे बर मिलही। तो संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि ये फिल्म जो है कौन कौन सा सिनेमा घर मन में लगही, तेला आप मन ला बता देत हूँ। ये जो सिनेमा घर के जो मैं आप मन ला जानकारी दे हूँ, इतना जगह में जो है 26 जुलाई 2019 से मंदरा जी फिल्म लगने वाला है, तो आप मन जरूर देखो संगवारी हो। काबर एमे हमर छत्तीसगढ़ के पूरा कला संस्कृति के झलक आप मन ला देखे बर मिलही, पूरा शुद्ध छत्तीसगढ़ियापन नजर आही ये फिल्म में। और कैसे एक कलाकार अपन जिंदगी ला समर्पित कर देथे कला के क्षेत्र बर, ओखर आप मन ला पूरा जानकारी मिलही ये फिल्म में। तो संगवारी हो, मैं आशा करत हूँ आप मन जरूर ये फिल्म ला देखो। अगर आप मन ला छत्तीसगढ़ी कला संस्कृति से आप मन ला लगाव है तो जरूर ये फिल्म ला एक बार जरूर देखव। और आप मन देखव, अपन परिवार के साथ देखव, संगी साथी मन के साथ देखव। तो संगवारी हो, बस आप मन ला यही बताए बर आए रहूँ कि ये फिल्म कौन कौन से जगह में लगही तेन ला।